अउ वीडियो आने वाला हवय, जेन हमन ला घड़ी में समय दिखथे 11:11, 2:2, 12:12, 9:9, 10:10, ये सब चीज दिखथे ना, तेकरो बारे में बताहूँ कि ये चीज ह काबर दिखथे। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हम मन स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आप मन सोचत हो अतना तैयार काबर हो हे आज ही कहिके, काबर कि मैं नवा नवा साड़ी अइसने वाला की नहीं पहनव, है ना, नवा साड़ी ला घर में नहीं पहनव। तो आज आप मन जानत हो संगवारी हो, 2 अगस्त हरे, पार्थिव शिवलिंग के पूजा करना है, तो फिर मैं पहने हूँ। अभी शाम हो चुके हेबे, तो मैं तैयार हो चुके हूँ। चूड़ी वगैरह बस ला नहीं पहनव अभी, काबर कि अभी खाना बना लेत हूँ, काबर कि 7 बजे पूजा करना है ना। तो मैं तैयार हो गया हूँ, देख सकत हो आप मन, हाँ। अउ कतना कन तैयारी होए तेनो ला दिखावत हूँ। तो चलो बने रहा व्लॉग में। जेन सब्सक्राइब नहीं करे चैनल ला तेन कर लो, और वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर से करू। अउ आप मन के कमेंट आए संगवारी वो वाले वीडियो में, तो ओकर कमेंट मन के जवाब भी देहूँ आप मन ला। तो ये व्लॉग में पूरा पूरा बने रहू, ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हो पूरा तैयारी हो चुके हे। ये सब तैयारी ला माँ ह करे हेवय, देख सकत हो माँ ह करे हे। अभी भी काय का लातेच हे। अउ एला मैं बनाए हवों 108 शिवलिंग, पार्थिव शिवलिंग, देख सकत हो। 7 बजे करबो पूजा। अउ एती बर देख सकत हो पति देव अत्ते कन धनिया लाहे, धनिया नहीं है, धनिया नहीं है किथो कहिके। हाँ, अब्बड़ अकन धनिया लाहे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं ह बनाहूँ चाय। चाय आधा बने हेबे, माँ रखे रहिस, मैं तैयार होवत रहे होता। अउ बाकी सब्जी हेबे, अब तभी सब सब्जी बनाहूँ मैं ह, एकदम टेस्टी सब्जी संगवारी हो। तो देख सकत हो ये का हरे, वो पिहरी हरे संगवारी हो, पिहरी। तो थोड़ा से हेवय, बनाहूँ ओला अभी। तो चलो बना के मिलता हूँ, तब तक के लिए व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, मैं ह सब्जी ला पहिली से बना के रख देथव करके मैं ह सब्जी ला बनावत रही हूँ, काबर कि पूजा से उठे में भी टाइम लगथे, तहान सब्जी बनाते तो बहुत टाइम हो जाती। तो फिर पूजा से उठे के बाद चावल बस रख देबो करके मैं ह सब्जी ला बनावत रही हूँ। तो संगवारी हो, जे गुड़ वाला चाय रिहिस तेन फट से फट गे। दोनों चीज गरम रिहिस तेकर नाम से फटिस होही, नहीं तो माँ सुबह कर बनाथे जेमा दूध ठंडा रहिथे, चाय गरम रहिथे अउ ओमा डालथे त नहीं फटे, तो फट गे। लेकिन अच्छा लगथे गुड़ वाला चाय। तो अभी पी। तो संगवारी हो, देख सकत हो अब्बड़ पानी छोड़थे दे। अउ एकर बर मसाला भी हो गे हेबे, मतलब पीसा अभी डला हेबे। तो चलो चाय वाय पी के मिलता हूँ अपन से। तो संगवारी हो, यहाँ बेबी आहे पढ़े बर। हाय बोल दे बेबी। हाय गाइस। तो संगवारी हो, ये पढ़े बर आहे दे, आज एकर टेस्ट चलत हेबे, आंसर याद करवाए हो तेकर। तो ये लिखत हे, ये देख सकत हो, दिखा तो राइटिंग ला बेबी। देख सकत हो कितना सुंदर एकर राइटिंग बनथे, कर्सिव राइटिंग। बहुत जल्दी सुधर जाही, अउ अच्छा बनही। तो संगवारी हो, अभी अभी बेबी ह पढ़े ला आहे, आज तीसरा दिन रहिस एकर, अउ एकर न जेन टेस्ट वगैरह रहिथे ओकर मैं ह तैयारी करा देथव, अउ जब टेस्ट नहीं रहय त मैं ह अइसने पढ़ा देथव ओला, जेन ला पढ़े के मन लगथे तेन ला, मैथ्स वैथ्स इंग्लिश सब सब्जेक्ट एला पढ़ाथव मैं ह। अउ एही ले मैं ह आंसर मन ला पूछत रहेंव, एकर सब आंसर मोला याद हो गे संगवारी हो। अउ इही ला हमन स्कूल में पढ़न त याद नहीं होवत रहिस हे, अउ ए मेर तो मैं एला पढ़ात पढ़ात पूरा आंसर मोर याद हो गे रहिस हे। त एकर कर पूछत रहेंव, त पूरा सही सही से जवाब दिस हेबे। तो संगवारी हो, जब मैं पढ़ात हूँ सही सही बोलथे ना, मतलब कि तब मोला बहुत खुशी होथे। तो चलो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये ह भुंजावत हेवय लाल लाल। जे लाल लाल दिखत हे, ओमन ह भुंजा गे हेवय, बाकी जे सफेद हे, ओमन ह भुंजावत हेवय। अउ एकदम कम में कर दे, नहीं तो जल जही करके संगवारी हो। पहली तो अब्बड़ पानी छूटिस हे, ओकर बाद ये ह खुद सूखा हो गे। आप मन देख सकत हो, एती मसाला ला भी पीस दे रहे हव, लहसुन, प्याज अउ टमाटर डाले हव, एक साथ पीस दे हव। संगवारी हो, देख सकत हो, अभी ये ह भुंजा चुके हेवय, अउ मैं ह मसाला ला भूंजत हव, देख सकत हो आप मन ह। अउ एती बर धनिया ला काटे हो संगवारी हो, अउ एला अउ निमार के वैसने ही काट के रखूँ मैं ह। पिहरी के मसाला भुंजाइस, ओकर बाद में हल्दी, मिर्ची और धनिया और नमक डाले हो संगवारी हो, अउ थोड़ा से मैं ह पानी डाले हो, ताकि वो चिपके मत, ऐसे करके। जब वो थोड़ा से अउ भुंजाइस, फिर मैं ह पिहरी मन ला डाल दे हव, अउ पिहरी एकदम अच्छे से भुंजाए रहिस हे, अउ एला एकदम मैं अच्छा तरीका से खोवत हव, काबर के ना चिटक जथे, देख सकत हो साइड साइड से चटके चटके असन। अउ मैं ह धनिया पत्ती ला धो के डालत हव, बहुत कन माटी रहिस हे संगवारी हो, नहीं धोतेंव ना पूरा किचिर किचिर लाग जातिस, धोए हंव तो पूरा माटी निकलिस ओकर। अब पूजा के तैयारी चालू हो गे, मतलब कि पूजा चालू हो गे। अउ हमन ह मोबाइल में देख देख के करत हन लाइव में। तो फिर मैं ह ना, जैसे कि कुछ होथे अउ ना जेकर बर थोड़ा टाइम लग जाथे पूजा करे बर, त मैं वो जगह ला ना रोक देथंव, फिर हमन पूजा कर लेथन ऐसे टाइप से। तो आन मन से ना संगवारी हो, हमर मन के पूजा ह ना लेट से ही चालू होथे अउ लेट से ही थोड़ा से खतम होथे, काबर कि हमन ह पूरा एक एक ठक चीज ला करथन, जतना बताए रहिथे ओतना ला। तो ये ह तीसरा साल हरय जब हमन ह पूजा करत हन। एक साल तो मोहरा में करे रहेंव, फिर 2 साल यहाँ शादी के बाद, मतलब कि 3 साल होए। आप मन ला भी शायद 3 साल होए होही, है ना? तो बताओ कमेंट करके जरूर से, अउ कौन कौन पूजा करे रहिस हे, ये ला भी कमेंट करके बताओ संगवारी हो। अउ कितना सुंदर बने रहिस हे पार्थिव शिवलिंग ह, देख सकत हो, मोला इतना इतना अच्छा लगत रहिस, एकदम मनमोहक हो गे रहिस हे संगवारी हो मोर लिए तो, मोला बहुत अच्छा लगत रहिस हे। अउ ये जगह प्रदीप मिश्रा कुछ काहीं मन ला बतावत हे, तेला हमन ह करत हवन। सब चीज ला नियम से करत रहेन संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। अउ एका दुक्का चीज ऐसे रहिस संगवारी हो, जेन ला महाराज ह एंड टाइम में बतावत रहिस हे, जेन ह लिखाए नहीं रहिस हे, अउ मतलब कि जेन में देखथन तेन में, तो पति देव रहिस ना, ओला हमन ह बुला बुला के सामान ला मांगत रहेन, काबर कि एक बार पूजा में बैठ जाथे त फिर उठना नहीं रहय, तेकर नाम से। अउ ये देख सकत हो, पूजा संपन्न हो चुके हे। अउ कितना मनमोहक, कितना सुंदर दिखत हेवय हमर शिवलिंग। जय जोहार संगवारी हो, तो देख सकत हो प्रदीप मिश्रा के पूजा चलत हे हमर घर, श्री शिवाय नमस्तुभ्यं कहिके। अउ एती ये दू झन मन ह बहुत 1-1.5 घंटा ले पूजा करे संगवारी हो, देख सकत हो। हर हर महादेव शिवलिंग देखत हो आप मन। कितना सुंदर दिखत ना। बहुत अच्छा दिखत हे। अउ पूजा भी कर रही। चलो खाना नहीं खाए मन, उपास हे आज, हमन भर खाबो। तो संगवारी हो, पूजा पाठ पूरा कंप्लीट हो चुके हेवय, देख सकत हो आप मन ह। अउ कल एकर विसर्जन होही। तो संगवारी हो, जब पूजा करत रहेंव तो एकदम मस्त खुशी लागे मोला, एकदम अच्छा, इतना अच्छा पार्थिव शिवलिंग बने रहिस हे, बहुत अच्छा बने रहिस हे। मोला एकदम देख के खुशी होत। जब मैं ह पंचामृत स्नान कराया हूँ तो मोला एकदम एकदम ज़्यादा वाला खुशी होवय संगवारी हो, मतलब कि जेन चीज़ ला डाला तेन चीज़ अच्छा डल के एकदम, मतलब कि बता नहीं सकंव, एकदम अच्छा होवत रहिस हे सब चीज़, एकदम अच्छा, मतलब कि इमेजिन कर सकत रहेंव मैं ह भगवान ला। तो बस संगवारी हो इतना ही, बाकी मैं चेंज वेंज करूँ, खाना वाना खाबो। तो चलो व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, सबके बहुत अच्छा अच्छा कमेंट रहिस हे, बहुत अच्छा मोला मोटिवेट करे हो कि ऐसने ऐसने, मतलब कि बात अउ बात ऐसे करके, अउ अच्छा पॉजिटिव बात करत हे जैसे करके। तो दो चार जन के कमेंट हे जेला मैं पढ़त हवं। तो योगिता चंद्रवंशी कहात हे संगवारी हो, वो कुछ सलाह लेना चाहथे मोर से। मोला सलाह चाहिए बहन, बता, हमन ह किराया में रहिथन, एक ही घर में अलग अलग रूम में दो किरायादार रहिथन। मोर बगल वाले ह मोर हर चीज के कॉपी करथे, सो के उठने से लेकर सोने तक के समय में मैं करथों, वही वही करथे, नइ करो वो चीज ला नइ करे, एक एक पॉइंट ला पकड़थे। मैं बहुत परेशान रथों, प्लीज मोला बता। तो संगवारी हो, ये बहुत परेशान हेवय, जेन सामने वाले हे तेन ह कॉपी बहुत ज़्यादा करथे। तो मैं एक ही सलाह देना चाहता हूँ बहनी कि ओला ना ते पूरा तरह से भूल जा ओ चीज ला कि वो का करत हे। अगर ते बार बार यही सोचबे कि वो मोर जैसे करत हे, मोर जैसे करत करके, तो तोरे माइंड में खुद वो नेगेटिविटी आही, तो ये ह तोर लिए अच्छा नहीं है। बाकी अगर ते नहीं सोचबे, ओकर बारे में बिल्कुल भी नहीं सोचबे, अउ भले जेन करत तेन करन दे, तो फिर ऑटोमेटिक वो दूर भी हो जाही। अउ एक काम करके देख, अपन घर के क्लींजिंग करके देख, जेन मैं आप मन ला बताए रहें ना, गुग्गुल धूप, ओला जला के देख हफ्ता में दो बार। अगर अगर वो नेगेटिव एनर्जी देवत होही वो बगल वाली ह, तो तोर घर में तो बिल्कुल भी नहीं आवे नेगेटिव एनर्जी ह। अगर तेहा वो गूगल धूप वाला ला करबे त, तो एला कर ले। अउ दूसरा ना, ओकर बारे में सोच ही मत, बिल्कुल मत सोच, काबर कि जेन चीज ला हमन ह ज्यादा सोचथन ना, वही चीज हमर मन करा होथे बार बार, वो भी नेगेटिव चीज ह, पॉजिटिव चीज नहीं। नेगेटिव चीज ला बार बार सोचबे ना, तो वैसने होथे। तो ना, ओला बिल्कुल भी मत सोच, नेगेटिव थॉट बिल्कुल भी मत ला। वो जेन करत तेन करन दे, ते अपन में रह बस। सब कोई एकदम अच्छा अच्छा करे संगवारी हो। सीमा साहू कहाथे संगवारी हो, फर्स्ट कमेंट, श्रेया बहन सही बोल रहे हो आप, किसी के खुश के कारण नहीं बन सकते तो दुख के कारण भी नहीं बनना चाहिए, काबर कि 1000 कमेंट रही, अच्छा कमेंट रही, लेकिन एक कमेंट निगेटिव रहिथे, दिन भर सिर दर्द कर देथे कोई इंसान के। सही, बहुत सही बात बोले हस, लेकिन ये दुनिया में हर इंसान के अलग अलग सोच रहिथे। कई झन ला दूसर ला दुखी देख के खुशी नहीं होय, अउ खासकर औरत मन ही औरत के बारे में बोलते नहीं समझे। तो सही बात हरे ये बात ह कि मतलब कि दूसरा के ना खिल्ली उड़ाए बर बहुत हेवय, अउ ओला अप्रिशिएट करे बर बिल्कुल भी इंसान नहीं है, मतलब कि एक्का दुक्का हेवय। तो फिर संगवारी हो, बस मैं यही कहना चाहता हूँ कि मैं अपन जितना भी फैमिली मेम्बर है मोर यूट्यूब के, ओकर मन के मैं सोच ला बदलना चाहता हूँ। ओकर मन के सोच अगर गंदा होही, निगेटिव होही, तो मैं ओला पॉजिटिव में कन्वर्ट करना चाहता हूँ, काबर कि वो मोर वीडियो ला देखथे, तेकर नाम से संगवारी हो, बस मोर अतके ही हेवय। लॉ ऑफ अट्रैक्शन के बारे में बताए बर सीजी, ज्योति सीजी व्लॉग ह बोलत हे। तो संगवारी हो, लव ऑफ अट्रैक्शन नो है, लॉ ऑफ अट्रैक्शन है, LOW, LOW। शोभा सवालकर कहाथे, भगवान का तो पता नहीं, बट आप पॉजिटिव रहोगे, पॉजिटिव सोचोगे तो आपके साथ अच्छा ही होगा, क्योंकि नेगेटिव ज़्यादा सोचने से नेगेटिविटी आपके ऊपर हावी हो जाती है और सब बुरा होने लगता है। एकदम, एकदम सही, एकदम सही बोले हे भैया। So think positive. तो एकदम सही बोले हे, मतलब कि निगेटिव सोचना ही नहीं है, पॉजिटिव ही सोचना है हमला। एकर बारे में बहुत जल्दी आने वाला है संगवारी video, manifestation, law of attraction, यही मन में हेवय सब चीज़ है, ठीक है। तो संगवारी हो, ओकर नाम ले लेथंव, जेन मन हा बोलिस हे कि हाँ, अच्छा हे भाई, ऐसे करके। तो रुचि वर्मा, मोना सिन्हा, दुर्गा, ज्योति, गीतू, योगिता चंद्रवंशी, सीजी व्लॉगर रूपा, उषा साहू और एक झन अउ P से हेवय, कल्पना सीजी व्लॉग, योगिता अरविंद, दीपिका वर्मा, गायत्री, साक्षी। तो अतना झन हा बोले संगवारी हो, अउ अच्छा कमेंट करे हे मन हा। अउ गायत्री भी कहाथे लॉ ऑफ अट्रैक्शन के बारे में बता करके, तो मैं जरूर से बताहूँ नेक्स्ट वीडियो ओकरे मन के आने वाला हेवय। धन्यवाद संगवारी हो, अतना ज़्यादा मोला सपोर्ट, अतना ज़्यादा आप मन हा मोला सपोर्ट करत हो ये वाला चीज़ में वीडियो बना ऐसे करके, तो मैं हा जरूर से बनाहूँ, आप मन के समाधान बताहूँ संगवारी हो। मतलब कि अगर आप मन हा ये वीडियो ला टच करे हो, क्लिक करे हो, तो हो सकथे कि भगवान के इशारा होइस होही, तभी आप मन करा ये वीडियो आइस हेवय अउ आप मन हा देखे हो, है ना। बहुत झन नया सब्सक्राइबर होही संगवारी हो, जेकर मन के लिए ये पहला वीडियो होही, जेन मोर देखत होही, तो भगवान के वही इशारा रहिथे कि कुछ अच्छा होने वाला रहिथे अउ कुछ सीख मिलने वाला रहिथे ना, तो वो वीडियो चाहे कुछ भी चीज़ हा सामने सामने से दिख जथे। अउ संगवारी हो, आप मन ला अउ वीडियो आने वाला हेवय, जेन हमन ला घड़ी में समय दिखथे 11:11, 2:2, 12:12, 9:9, 10:10, ये सब चीज़ दिखथे ना, तेकरो बारे में बताहूँ कि ये चीज़ ह काबर दिखथे। एकरो बारे में कमेंट करहू, जेला जानना हे तेन हा। तो चलो संगवारी हो, ई जगह आज के व्लॉग ला समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।